रावण दहन के आयोजन बा भैया अपना मंगिया धर्मपुर में। रावण दहन के आयोजन बा भैया अपना मंगिया धर्मपुर में। तारीख बा भैया 27/11, तारीख बा भैया 27/11, लागल बा मेला भीड़ भारी हो। रावण दहन के आयोजन बा भैया अपना मंगिया धर्मपुर में। रावण दहन के आयोजन बा भैया अपना मंगिया धर्मपुर में। जी हाँ, नमस्कार, प्रणाम, जय श्री राम, हर हर महादेव। हम बानी राउर बेटा भतीजा भाई भोजपुरी राइटर सिंगर एक्टर अशोक आसियाना। आज बहुत ही खुशी के बात बा कि ठेकेदार जय किशुन पासवान एवं धर्मपुर ग्रामवासी के सहयोग से आज दिनांक 27/11/2023 शंकर मंदिर मंगिया धर्मपुर हरका मानसाही मीनापुर मुजफ्फरपुर बिहार के फील्ड में ग्राउंड में आज शाम 4 बजे रावण दहन का आयोजन किया गया है। आप सभी से मेरा आग्रह है कि ज्यादा से ज्यादा संख्या में आकर रावण दहन को सफल बनाएं। नमस्कार, जय हिंद।